सेवई तो आप मन बहुत बार खाए हो संगवारी हो, लेकिन का आप मन शाही सेवई पहले कहीं खाए हो? अगर हाँ, त मोला कमेंट करके जरूर बताहू कि कैसे लगिस आप मन ला एकर स्वाद हर। एमा आप मन काजू, किशमिश, बादाम, नाना प्रकार के ड्राई फ्रूट्स के स्वाद चख सकत हो। एला बनाए म थोड़े से मेहनत जरूर लगथे संगवारी हो, पर बने के बाद एकर स्वाद ला जब चख लेहू ना, त सब मेहनत ला भूल जाहू। त आप मन एक बार ये तरीका ले सेवई ला बना के देखू संगवारी हो, जे खाही खुश हो जाही। ये सेवई हर देखे म जतना सुंदर लगत हे ना, खाए म ओकर ले भी ज्यादा स्वादिष्ट लगही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता की रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। सेवई बनाए बर सबले पहिली देख लेथन हमन ला का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर आधा कटोरी ये थोड़े से पतला वाला सेवई ले हव। वजन म देखो त एहर 150 ग्राम के आसपास हे। आप मन सेवई ला पतला मोटा कोई सा भी ले सकत हो संगवारी हो, सब चलही। ये थोड़े से स्वाद बर ददरा कूटे हुए इलायची, अउ इहाँ मैं हर ये आधा किलो दूध ले हव। दूध के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। ड्राई फ्रूट्स म मैं हर इहाँ ये थोड़े से किशमिश, ये थोड़े से काजू, अउ ये थोड़े से बादाम, एमन सब ला मैं हर थोड़े से बड़े-बड़े टुकड़ा म काट ले हव। त अब हमन सबले पहिली काजू बादाम ला हल्का भूंज लेबो। त ओकर बर पैन म डाल देबो 2 चम्मच घी। त जब घी ह बढ़िया से पिघल जाही, ओकर बाद हमन एमा काजू बादाम के टुकड़ा ला डाल लेबो। किशमिश ला हमन अलग से भूंजबो संगवारी हो, काबर कि किशमिश हर बहुत जल्दी भुंजा जाथे। त हमन ला एला हल्का सा एकर कलर के चेंज होत ले एला भूंजना हे। काजू बादाम ला जब आप मन भूंज के डालहू ना, त सेवई के स्वाद हर दो गुना ज्यादा बढ़ जाही। त आप मन देख सकत हो संगवारी हो, काजू बादाम ह बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एला निकाल लेबो। अउ अब किशमिश ला भी हल्का सा भूंज लेबो। एला भूंजत समय हमन ला गैस के आंच ला कम ही रखना हे संगवारी हो, नहीं तो किशमिश हर जल जाही। त आधा मिनट बाद हमन किशमिश ला निकाल लेबो। त ये हमर ड्राई फ्रूट्स ह बढ़िया से सेका चुके हे। अब हमन इही म सेवई ला भी डाल के 1 मिनट बर बढ़िया लाल के होत ले भूंज लेबो। सेवई ह बढ़िया से भुंजाए रहिथे, तभे सेवई म स्वाद आथे। वइसे आप मन एला अपन हिसाब से कम या ज्यादा भूंज सकत हव। त ये देखो संगवारी हो, हमर सेवई ह भी बढ़िया से भुंजा के लाल हो चुके हे। त अब हमन एला फटफट प्लेट म निकाल लेबो। अउ एला निकाले के बाद अब हमन जो दूध रखे रहेन, ओला एमा डाल देबो अउ एला बढ़िया से उबले देबो। त जब दूध म बढ़िया से उबाल आ जाही, ओकर बाद हमन एमा इलायची पाउडर ला डाल के बढ़िया से मिला लेबो अउ एला 3 से 4 मिनट अउ उबले देबो, जेकर ले दूध हर पक के अच्छा से गाढ़ा हो जाए। काबर कि दूध हर जते ज्यादा गाढ़ा रहिथे, ओते कोई भी चीज ला खाए म मजा आथे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, दूध ह उबल के बढ़िया से गाढ़ा हो चुके हे। त अब हमन एमा जो सेवई अउ काजू बादाम ला भूंज के रखे रहेन, ओला एमा डाल लेबो। किशमिश ला हमन अभी नइ डालन संगवारी हो, काबर कि कई बार किशमिश ला पहिली डाले ले दूध जो हे वो फटे के डर रहिथे, त ओकरे बर किशमिश ला हमन लास्ट म डालबो। हमन ला एला 1 से 2 मिनट बर अउ पके देना हे। त जब सेवई ह बढ़िया से पक जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो 2 चम्मच शक्कर। आप मन अपन स्वाद के हिसाब से शक्कर ला कम ज्यादा कर सकत हव। शक्कर ला हमन ला लास्ट म ही डालना हे संगवारी हो, काबर कि लास्ट म सब चीज हर पक के कम हो जाथे, त एमा सही अंदाज मिलथे। त फिर कभी आप मन से सेवई हर बहुत ज्यादा मीठा नइ बनही। अउ अगर आप मन शक्कर ला पहिली डालत हव, त ओ समय दूध के मात्रा हर बहुत ज्यादा रहिथे, त ओ हिसाब से कई बार हमन शक्कर ला ज्यादा डाल पारथन। अउ जब सेवई हर पक जाथे, तब एकदम मीठा-मीठा सा लगथे। त ओकरे बर जब आप मन शक्कर ला लास्ट म डालहू ना, त आप मन के सेवई म एकदम सही मिठास रही। त आप मन देख सकत हो संगवारी हो, सेवई ह बढ़िया से पक चुके हे। आप मन सेवई ला अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। अउ अब हमन गैस ला बंद करके लास्ट म किशमिश ला डाल के बढ़िया से मिला लेबो। हमन ला किशमिश ला गैस ला बंद करे के बाद ही डालना हे संगवारी हो। अउ अब हमन एला ढक के 5 मिनट बर अइसने रहे देबो। एकर से का होही संगवारी हो, किशमिश हर भाप म बढ़िया से पक जाही। तब 5 मिनट बाद हमन सेवई ला देख लेथन। त ये लो संगवारी हो, हमर सेवई ह बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हव, किशमिश ह भी बढ़िया से पक चुके हे। त अब हमन सेवई ला गरमा गरम सर्व कर लेबो। आप मन एक बार ये तरीका ले सेवई ला बना के देखो ना संगवारी हो, आप मन ला बहुत पसंद आही ये हर। अउ एकर स्वाद हर सिंपल सेवई ले कई गुना ज्यादा स्वादिष्ट लगही। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम शाही वाला सेवई बन के तैयार हे। एला आप मन नाश्ता या फिर रोटी ककरो भी साथ खा सकत हव। एहर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। त बनाओ फिर अपन अपन घर म काजू बादाम वाला सेवई ला, अउ बना के सेवई के आनंद लेवव। आशा करथव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।